तो लाल लंगोटो हद बण्यो, अजी मुख में नागरी पान। तो लंका में बांदर चले, तो अंजनी सुती हनुमान। कवि कहे लाल लंगोटो हद बण्यो और मुख में नागर पान, कहे लंका में बांदर चले अंजनी सुत हनुमान। हनुमान जी महाराज जकी टेम रे मां सीता जी रो पतो लगाणे रे वास्ते जा रिया है लंका, बी टेम रो भजन है और सुंदरकांड रो भजन है। सुंदरकांड रे मां पूरो आज ही। तो भगवान रामचंद्र जी बांदरां री सेना भेळी करी है और हनुमान जी महाराज ने, जामवंत जी ने, सुग्रीव ने इत्यादि बड़े बड़े बांदरां ने बठे भेळा कर्या है और बांदरां री सेना भगवान रामचंद्र जी बठे तैयार कर रिया है कि कुण लंका जा करके सीता जी रो पतो लगा करके आवे। इरे वास्ते बांदरां ने भेळा कर्या है और पूछे के भाई कोई जा सके? तो बांदरां कई तो के महाराज म्हे जाता रहां, तो पाछो कोई जण कोई के महाराज हूँ अधबिचे ताई जातो रहूं। भगवान रामचंद्र जी कह रिया भाई अधबिचे जाया हूँ आया हूँ पार पड़े कोनी। पूरी लंका रे मां जा करके कोई सीता रो एकदम अच्छी तरह हूँ पतो लगा रहा है, बीरी जरूरत है। तो जामवंत जी महाराज कह रिया है, हे महाराज महावीर बजरंग बली, थे चुपचाप क्यों बैठा हो? भगवान रामचंद्र जी रो कार्य करणे रे वास्ते थारो ही अवतार है। तो अबे हनुमान जी महाराज ने बिड़दावे है बठे जामवंत जी महाराज। तो कियां बिड़दावे है? समुद्र के किनारे जामवंत ने बड़ाई करी, पर्वत आकार हो गया रे लंका पर चढ़ाई करी, लंका गढ़ को तोड़ सारे असुरों से लड़ाई करी। अजी लंका गढ़ को तोड़ सब असुरों से लड़ाई करी। शक्ति लगी लक्ष्मण के तब लाए हैं सुकैन को, संजीवन बूटी रे जाकर लाए आधी रैन को। अजी संजीवन बूटी जाकर लाए आधी रैन को। ए जी बिड़दाया से रे बल जाग ज्या रे, बिड़दाया से बल जाग ज्या रे, कपि हो गया संत मति को। हो गया संत मति को रे, हो गया संत मति को। अरे तेरा भूत भरम सबे भाग जावे, भजो बजरंग बाल गति को। ए जी तेरा भूत भरम सबे भाग जा रे, भजो बजरंग बाल गति को। बोलिए भक्त और भगवान की। तो कहवे है, समुद्र के किनारे जामवंत ने बड़ाई करी, कहे पर्वत आकार हो गया, लंका पर चढ़ाई करी। जामवंत जी महाराज कह रहे हनुमान जी ने, हे महाराज, थे चुपचाप क्यों बैठा हो? भगवान रो कार्य करने वास्ते थे ही अवतार हुआ हो। तो बठे हनुमान जी महाराज आपरो शरीर है जको एकदम मोटो बणा लेवे है ज्यादा। कहवे, किसे पासे जाणो है मने जल्दी हूँ जल्दी बताओ, अब लेट हो रही हूँ मैं। तो एक पहाड़ रे ऊपर चढ़े हनुमान जी महाराज, पहाड़ रे ऊपर चढ़ करके भगवान रामचंद्र जी और हनुमान जी दोनों पहाड़ रे ऊपर चढ़े है और भी 400 कोस रे समुद्र री निगाह करे है, भाई कितोक लंबो चौड़ो समुद्र है। हनुमान जी ने पतो हो भाई इतो लंबो चौड़ो समुद्र है। भगवान रामचंद्र जी ने बता रिया हनुमान जी महाराज, एक कंधे रे ऊपर हाथ दियो है और कह रिया है कि हे महाराज, इतो लंबो चौड़ो है, कठे किनारो नी दिसे। भगवान रामचंद्र जी हनुमान जी रे खमे रे ऊपर हाथ दियो है, कह जा भाई हनुमान, म्हारी आशीर्वाद है, तू लंका जरूर जल्दी हूँ जल्दी जा रही और म्हारो काम जरूर कर रही। अबे हनुमान जी महाराज बठूं इतनी बात कहूं तो एकदम पोरस में आ गया है और लंका जाने रे वास्ते तैयार हो गया है। सगळा बांदरा है जका तालियां पीटे हाथां हूँ और बड़ो भारी उत्सव मनावे के देखो हनुमान जी महाराज लंका जा रिया है और हनुमान जी महाराज री और भगवान रामचंद्र जी री जय बोल रिया है। अबे भगवान रामचंद्र जी लंका भेज रिया और जा रिया है हनुमान जी महाराज। देख्या है जब ध्यान लगा, हल हल नीर देख सिंधु का, देख्या जीवदाता डरपा। करके पवन पुत्र बलकारी, पर्वत दिया रे पताल किनार। अज करके पवन पुत्र बलकारी भाई, पर्वत दिया रे पताल किना। दुष्ट एक सिंधु माई रहता, उड़ता नभचर जिता गिरा। हनुमान कियो छाया पकड़ी, देव मूका दिया प्राण गमा। आज दुष्ट एक सिंधु में रहता, उड़ता नभचर जिता गिरा। हनुमान कियो छाया पकड़ी, देव मूका दिया प्राण गमा। अब पहुंचा है समुद्र किनारे भाई, लंकापुरी ने देखी जाए। सोने की रे गढ़ लंका बंका, चौतरफ पड़ा है नीर। आज सोने की गढ़ लंका बंका, चौतरफ पड़ा है नीर। रकसों का फेरा लागे, हाथ में धनुष तीर। मल्ल जो अखाड़ा लड़ रहे, बड़े बड़े सूरवीर। सुंदर सुंदर देख्या बाग, बागां बीचे हरियाली। चंपा हीना मोगरा फिर केतकी झूकी है डाली। अज चंपा हीना मोगरा फिर केतकी झूकी है डाली। सुत हनुमान की। अबे हनुमान जी महाराज लंका जा रिया है तो कांई कहवे, 100 जोजन मरजाद समद की कह, देख्या है जब ध्यान लगाय। खल हल नीर देख सिंधु का, देख्या जीव जाता डरपा। के तरके पवन पुत्र बलकारी, कह पर्वत दिया पाताल खिना। जकी टेम हनुमान जी महाराज बठूं छलांग मारी है, बी टेम वो पहाड़ है जको पताल में बैठ गयो। पर्वत दिया पताल खिना, दुष्ट एक सिंधु माई रहता, कह उड़ता नभचर देता गिराय। हनुमान की कह साया पकड़ी, बठ दे मुका दिया प्राण गमाय। अब पहुंचा है समुद्र किनारे भाई, लंकपुरी ने देखी जाय। सोने की गढ़ लंका बंका, चौतरफे पड़्या है नीर। के राक्षसों का पेरा लागे, हाथ में धनुष तीर। मल्ल जो अखड़ा लड़ते बड़े बड़े सूरवीर। कह सुंदर सुंदर देख्या बाग, बागां बिच हरियाली और संपा हिना मोगरा फिर केतकी झुकी है डाली। भंवरा गुंजार करता, सींचता है कुंवार माली। ईं हिसाबदारी री शोभा हनुमान जी महाराज लंका रे किनारे खड़ा खड़ा देखे और चौफेर फिरे और निगे करे भाई किसो दरवाजो है चोखो, चोखो दरवाजो दीसे बठी कर आपां ने बड़नो है। ऐसी आपने रिकॉर्डिंग लक्ष्मी म्यूजिक सेंटर सदर बाजार नोखा में करी गई है। अब हनुमान जी महाराज लंका रे मां प्रवेश करे है तो कांई भांति हूं प्रवेश कर रिया है, ध्यान देर सुणने री बात है आप। एकदम छोटो सो रूप आपरो बणावे और दरवाजे री निगाह करे तो एक लंकणी नांव री राक्षसनी दरवाजे रे माथे पोरो दिया करती, बठे बीरी ड्यूटी ही। तो हनुमान जी महाराज देख्यो भई आ लुगाई री जात है की फहम कम राखी, आपां धीरे से ईं दरवाजे बड़ जाओ, आपां क्यूं फालतू उन डोलां। तो बठे हनुमान जी महाराज जाकर के बैठ गया है और अबे दिन बदे बी टेम रे मां एकदम नाना साक बण गया है। अजी बदल दो भूप बदल छोटा रे रूप शोभा अनूप जाकी बरणी, नर हासे सकी ना प्रवेश के बदर नरेश की शुद्ध करणी। आज द्वार की अरो राक्षसी रे घोर लंका के चोर को नित तरणी, दिया मुका मार हो गई लाचार। दिया मुका मार हो गई लाचार, बारूद रे धार गिर गी धरणी। वर ज्ञान गई कणा मान, तुम हो हनुमान शोभा बरणी। सिद्ध करो तेरा काज करो, सब दुष्ट मरो लंका जरणी। हनुमान लंका प्रवेश करके धीरे धीरे चल आया। अरे बजरंग लंका प्रवेश करके धीरे धीरे चल आया। अजब महल देख रे रावण का, उसी रे महल में चल आया। शीश भुजा अर दस मस्तक था, रावण बलि सूता पाया। सिया मात को नहीं देखी रे वा, कुंभकर्ण की थी माया। अज सिया मात को नहीं देखी रे वा, कुंभकर्ण की थी माया। कोस चार में मूछ पड़ी है, कुंभकर्ण सूता पाया। फिरते फिरते बजरंगी नर विभीषण का देखा धाम। अज फिरते फिरते महावीर ने विभीषण का देखा धाम। प्रभु का भगत ऐसा को रटे रया राम राम। बजरंगी विचारी रे मेरा सिद्ध होगा आज काम। नहीं विचारियो, मेरा सिद्ध होगा आज काम। हाथ जोड़ कहने लाग्यो, देखी चाहूँ सीता मात। भेद जो बताय दिया, भेद दिया उसी साथ। माता का दरस किया रे, हर्ष भया है राम। दुर्बल देख वो शरीर, वो नैन बहता नीर, क्रोध हिये होता भारा है रे। बली हनुमान बलवान, वो काज सियावर जी का सारा है रे। बली हनुमान बलवान। रघुवरी का सारा है, काज सियावर का सारा है रे, काज भगवान का ये सारा है रे। बली हनुमान बलवान, काज रघुवरी का सारा है रे। बली हनुमान बलवान। बोलिए भक्त और भगवान की जय। पवन सुत हनुमान की। हमें कहे, हनुमान जी महाराज बी टेम में लंका रे मां प्रवेश कर रहा है, तो एकदम छोटा साक बन गया है। कवि कहे, बंदर जो भूप धर छोटा रूप, शोभा अनूप जाकी बरणी। बिन रहा शेष कीना प्रवेश, कह बंदर नरेश शुद्ध करणी। एकदम नानो सोक रूप बना करके लंकणी जठे बैठी, बी दरवाजे रे मां जा करके हनुमान जी महाराज आगू ने पग दियो है, तो पग देवता पाण बा लंकणी भस देणी हनुमान जी महाराज रे आड़ी फिर जावे। राक्षसनी कहे, दिन बत्ते री टेम में हूँ घरे जावे, बी टेम में तू जबर आयो, न्याल कर दिया, हूँ भूखा मरे ही कई दिनां हूँ बैठी बैठी, आज हीरा हूँ ठीक हाथ लाग्यो तू। हनुमान जी कहे, ले, ओ इसो काई सिस्टम है? मिनखां रो या बांदरां रो कोई हीरा हूँ करिया करे? राक्षसनी कहे, नहीं सा, म्हारे तो खासा दिनां हूँ अड़ीकूं आड़े बैठी बैठी, तू ही आज आहार हाथ लाग्यो है, न्याल कर दिया। हनुमान जी छोटा ना, तो बीरे वास्ते राक्षसनी आपरा पकड़ लिया हाथां में। पकड़ता ही तो हनुमान जी कहे, इयां काई करे? तो बस हीरावण करूं और भळे काई करूं। इयां कहे तो हनुमान जी महाराज कहे, जणे इयां करो, तू धापे कोनी ते छोटे शरीर हूं, तो कीं शरीर है जको बड़ो बढ़ा दूं। अब हनुमान जी महाराज धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे बधणा हरू होया। राक्षसनी रे आगे ज्यादा बध्या तो राक्षसनी रे हाथां में हूं छूट गया। राक्षसनी कह रे, ओ इयां काई करे तू? काई भळे काई करूं, तू धापे कोनी, भळे भूखी रहे जीरे वास्ते बधूं। अबे राक्षसनी कहणो नहीं माने तो हनुमान जी महाराज मोटा हुआ है और मोटा होकर के एक मुक्की दी है फोर कनफड़े में। दिया मुक्का मार, हो गई लाचार बा, रुधिर धार गिर गई धरणी। मुक्की री लागता ही तो राक्षसनी रे मुंडे रे में खून बेवण लाग गयो है। और मरती कहवे है कि हे महाराज, मने ठा कोनी थे हनुमान जी महाराज हो, इसो ठा अगर मने पहली हो जावे तो हूँ थाने लंका में जावतां ने मना ही कदी को करूँ। हनुमान जी कहे, अगर तू पहली इयां कह देवती तो आ मुक्की थारे लागती को। अबे राक्षसनी काई कहवे हनुमान जी ने, सिद्ध करो तेरा काज सरो, सब दुष्ट मरो लंका जरणी। हे महाराज हनुमान जी हो थे जल्दी हूँ जल्दी जाओ, थारो कार्य लंका रे मां जावतां पाण सफल हो जी। सिद्ध करो तेरा काज सरो, सब दुष्ट मरो लंका जरणी। के हनुमान लंका प्रवेश करके धीरे धीरे चल ध्याया। अजब महल देख्या रावण का, उसी महल में चल आया। 20 भुजा और 10 मस्तक ता, कह रावण बलि सूता पाया। सिया मात को ना देखी, वा कुंभकर्ण की थी माया। कोस 4 में मूछ पड़ी है, कह कुंभकर्ण सूता पाया। सगळी लंका रे मां हनुमान जी महाराज उन बुन फिरिया। रावण ने महल में गया तो रावण ने महल रे मां सीता जी ने नहीं देख्या है। और कुंभकर्ण रो महल हो जको खासा लंबो चौड़ो, 5-10 खेतवा में या 5-7 कोसरी में लंबो चौड़ो। तो बठे गया है, जार निगे करियो है तो राक्षस बड़ो भारी हो। तो राक्षस सूतो है, नास्यां रे मां देखे तो एवड़ उछरे। निगे करियो हनुमान जी महाराज, मन में सोच्यो, देखो, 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 ई ढाळे री चीजां है संसार में। अबे देख्यो है, बोल्यो, आपां ईने तो छेड़ो ही मना। कई ने पूछ्यो, ओ, इयां कियां पड़्यो अठे? पड़्यो काई है, 6 महीना एक बार उठे और कोरी नींद ही नींद ले। हनुमान जी बोल्या, वा नींद ले, जब नींद में आपणे हूते ने बाप ने जगाणो आपणे कोनी, बिना काम पाप क्यों करां? अबे कुंभकर्ण ने देख करके हनुमान जी महाराज उन्ने बुन्ने और भी फिर आए, बाकी सीता जी ने कठी नहीं देख्या। तो कवि कहे, सिया मात को नहीं देखी, वा कुंभकर्ण की थी माया। और कोस 4 में मूछ पड़ी है कुंभकर्ण सूता पाया। 4 कोस रे मां मूछां ही कुंभकर्ण री, तो शरीर तो थे जाणो 5-10 कोस री मां। कोस 4 में मूछ पड़ी है कुंभकर्ण सूता पाया। फिरते फिरते बजरंगी ने कह विभीषण का देख्या धाम। सगळी लंका रे मां फिर फिरार उणे मुणे उथब गया हनुमान जी। मन में सोच्यो, कुएं रे मां पड़ो राक्षस ही राक्षस, अठे और कोई आदमी तो है कोनी, तो आपां तो लंका हूं किनारे चालो। किनारे विभीषण जी महाराज री कुटिया ही। विभीषण है जको भगवान रो बड़ो भारी आछो भगत हो। बठे जाकर के हनुमान जी महाराज निगे करियो है तो विभीषण ने एक कुटिया ही छोटी सी डोका हूं छायोड़ी। तो बा कुटिया देखी है और बी कुटिया रे ऊपर राम रा नाम लिखोड़ा है। राम रा नाम अगर लिखोड़ा हनुमान जी देख्या है तो बड़ा भारी पसंद होया है। बोले, अठे कोई न कोई आपणो साथी जरूर है और आपां अठे रुक जाओ, फालतू डफा खाणे रे मां की फायदो कोनी आपां। तो विभीषण ने घर रे आगे तुलसी रो बिड़लो लगायोड़ो हो, बठे हनुमान जी महाराज आपरा फलसे रे आगे बैठ गया और आपरी माळा फिरण लाग गया। मन में सोच्यो, बापड़ो नींद रे मां हूतो, आपां क्यों जगाणा फालतू, आपे जागी बी टेम रे मां आपां घर में बड़ जां। नींद में जगाड़ने रो भाई लोगां बहुत बड़ो भारी पाप, ईरे वास्ते हनुमान जी महाराज विभीषण ने कोनी जगायो। तो बठे बैठा रिया है। आधी रात री टेम हुई है, विभीषण जी महाराज भगवान रा भगत, आलस मोड़ियो है, पसवाड़ो फिरियो है, राम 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 इस तरह करियो है। हनुमान जी महाराज सोच्यो, अरे वो तो जाग गयो, हमें चालो हटकणी, भळे भी कुंभकर्ण आळा दाई भी केड़ रियो है, सो जाओ तो भळे जागेलो कोनी। तो हनुमान जी महाराज विभीषण ने घर रे मां प्रवेश करियो है और विभीषण जी महाराज हनुमान जी महाराज ने देख्या है। देखता ही तो मन में सोच्यो, हो सके है भगवान कोई अवतार हुआ वे नहीं है। दौड़ करके सामने आया है और प्रणाम करियो हनुमान जी महाराज ने, हे महाराज, बड़ा भारी म्हारा भाग है, थे कुण हो? आज थे म्हारे घर आया, म्हारी झूंपड़ी पवित्र कर दी थे। हनुमान जी कह रहे, भाई इसी बात कोनी, हूं तो छोटो सो हूं, बांदर कुल में म्हारो जन्म है। इस तरह जेरी बात है, भगवान रामचंद्र जी वन में आया और सीता जी ने कोई हर ले गयो, इस वास्ते हूं पतो लगावण वास्ते फिरूं और भगवान रामचंद्र जी रो पायक हूं, हनुमान म्हारो नाम है और भगवान रामचंद्र जी अठे मने लंका रे मां भेज्यो है। विभीषण मन में सोच्यो, बस न्याल हुई, आपां ने तो भगवान रामचंद्र जी चाहिए। अगर भगवान रो पायक आपणे घरे आ गयो तो आपां ने भळे कांई चाहिए। बड़ी भारी खातरी करी, सेवा करी हनुमान जी री। तो अब विभीषण कहे, हे महाराज, थे भगवान रे कने रो रात दिन, तो मने थे भगवान रा दर्शन कराओ, बड़ो भारी दुखी हूं राक्षसां रे बिचे। हनुमान जी कहे, कियां रेवे तू अठे राक्षसां में? विभीषण जवाब देवे, जियां दांतां रे बिचे जीभ रहे, बी हिसाब हूं रूं। जीवणो म्हारो बेकार है, बाकी कड़के पड़्यो म्हारो जी लियां। हनुमान जी महाराज कह रिया है, तू थारली तो बात कह भाई दर्शन आली, भाई भगवान रा दर्शन कराओ, भगवान रा दर्शन विभीषण तने जरूर करा हां, बाकी तू अठे रात दिन रहवे, तने इस चीज री जानकारी है के सीता जी कठे है, जको तू पतो मने बता, हूं तने भगवान रा दर्शन जरूर कराऊं। 1 महीना आळे दिन लंका रो राज है जको विभीषण तने मिली और भगवान रामचंद्र जी आपरी सेना सहित अठे पधारी, दर्शन धपोऊ रा रोजीने रा करी भले। अबे विभीषण कहवे, हे महाराज, लंका रो भेद है जको हूं थाने सगळो चूकती बता दूं अठे, क्योंकि यही थे नुआ आदमी हो, थाने ठा कोनी। अबे कहवे है, अशोक वाटिका एक बाग है रावण, बड़ो भारी जोरदार, ऐसो बाग कठे ही नहीं है संसार में ही। तो बी बाग रे माथे चल्या जाओ, अशोक रो दरखत है, बी दरखत रे सीता जी रो हिंडो मांडोड़ो है। और बी बाग रे मां पांच सात 10 राक्षसण्यां रे, सीता जी ने डरावे है, धमकावे है, अनेक तरह रो कष्ट देवे। थे जाओ, जण थाने अपना आप ठा पड़, थे लुकर देख्या ही सीधा ही मत चल्या जाए। हनुमान जी कहे, बे मने घणी अटकळां है, की बात कोनी आवे। अबे हनुमान जी महाराज विभीषण भेज देवे बाग में, हनुमान जी महाराज खटाखट बाग में आ जावे है और अशोक रो जको दरखत हो, बी दरखत रे ऊपर चढ़ करके पत्ता में छुप करके सगळी हकीकत देखे। तो बी टेम रे मां त्रिजटा नाम री राक्षसनी, बा राक्षसनी सीता जी रे कने रेवती, त्रिजटा सूती ही जकी टेम रे मां, और सूती सूती ने सपनो आयो है। सपनो आयो है, एक बांदर आयो है के, और बड़ो भारी धूमस करी है आछी, और रावण ने है जको बड़ो भारी कष्ट दियो है बांदर, और रावण री मूछां बाळ दी, दाढ़ी बाळ दी, और के दक्षिण दिशा रे मां जा रियो रावण खर री असवारी। इस तरह रो सपनो त्रिजटा ने आवे और त्रिजटा जागता पाण पांच सात राक्षसण्यां बांने कहे, ए राक्षसण्यां, थे बिना काम बिना सीता जी ने अगर त्रास दोल्या तो थारा बड़ा भारी खोटा हवाल हुए। क्योंकि अबार मने सपनो आयो है, इस तरह जेरी बात, एक बांदर आयो है और बड़ी भारी लंका री है जको दुर्दशा करी है और बड़ा भारी दोरा राक्षसां ने कूट्या है। इसी बात है। राक्षसण्यां आपतरी में बात करे कि आज ताई आपां सीता जी ने दुख दे दियो, जको दे दियो, हमें भळे कदी को दां नी। हे माता, अगर इसी बात है तो तू म्हारो कह्यो हुण्यो गुनो माफ करी। त्रिजटा कहे, माफ तो करी ज्यूं करी, ठहर जाओ। अबे हनुमान जी महाराज बाग में आया, रावण बाग में आवे है, पांच-सात राक्षसणां ने ले और आपरी राणी मनोदरी ने लेकर के बठे बाग में पधारो सीता जी ने डरावण वास्ते। आज रावण से अभिमानियो दाना काल रात आज आया। मंदोदर सियो रानी संग में लेकर रावण डरभाया। एक बार मेरी ओर बिलोको भाई सुफल हुए जग में काया। अजी एक बार मेरी ओर बिलोको सुफल हुए जग में काया। जनक नंदनी यो कहने लागी यह वचन जद फरमाया। सुन रावण अज्ञानी रे बाणी घाल शीश तेरी छाया। अजी सुन रावण अज्ञानी रे बाणी घाल शीश तेरी छाया। एक दिन रो तेरी नार मंदोदर बंदर लूटे धन माया। सुन गिरगड़ लंक चली जा खार समद सूखा पाया। इतना वचन सुना रावण ने काढ़ खड़ग मारण जाया। इतना वचन सुना रावण ने काढ़ खड़ग मारण जाया। मंदोदर ने खड़ग पकड़ के रावण को जब समझाया। जगत पिता श्री राम को जाणो सिया राम की है माया। एक मास की म्याद घाल के रावण उल्टा घर आया। इतना वचन सुना रावण ने काढ़ खड़ग मारण जाया। मंदोदर ने खड़ग पकड़ के रावण को जब समझाया। जगत पिता श्री राम को जाणो भाई सिया राम की है माया। एक मास की म्याद घाल के रावण उल्टा घर आया। रावण उल्टा घर आया, सीता मन भई पीर। उलट गया फिर अवध से हिवड़ा बिदरता ना धीर। अशोका दरखत जरा मेरी कर दे प्रतिपाल। अशोका दरखत जरा मेरी कर दे प्रतिपाल। तने भस्म करूं ऊपर से दे अग्नि डार। इतना वचन सुन के अंजनी का हंस्या लाल। ओ मन में होशियार वो लगाई नहीं रे बाल, गोद में मुंदड़ा डारा है। ए जी बली हनुमान बलवान, पास सियावर जी का सारा है रे, बली हनुमान बलवान। रघुवर का सारा है, साथ भगवान का ये सारा है। रे बली रे हनुमान। भगवान की, पवन सुत हनुमान की। अबे कहवे हनुमान जी महाराज बाग में आया और बठीनूं रावण बाग में आ जावे। के रावण से अभिमानी दाना चाल रात आधी आया। मंदोदरी सी कह राणी संग में लेकर रावण गर्भ आया। कह एक बर मेरी ओर बिलोको सुफल हुए जग में काया। रावण आपरी पांच-सात राक्षसणां ने लेकर के बाग में आयो और सीता जी ने डरावे और धमकावे। रावण कहे, तू अगर म्हारी राणी नहीं बणी तो ई तरवार हूं थारो माथो है जो उड़ा दूं। इस तरह जब कहवे तो सीता जी चुपचाप बैठा है और रावण ने बोल करके दाखल करके, अरे रावण दुष्ट, थारो काल आ गयो। के सुन रावण अज्ञानी बाणी, काल शीश तेरे छाया, के एक दिन रोवे तेरी नार मंदोदर, कह बंदर लूटे धन माया। सोने की गढ़ लंक चली जा, खार समुद सूखा पाया। अरे एक सोने की गढ़ लंक चली जा, खार समुद सूखा पाया। इतना वचन सुना रावण ने जद काढ़ खड़ग मारण धाया। मंदोदरी ने खड़ग पकड़ के कह रावण को जब समझाया, अर जगत पिता श्री राम जी को जाणो, कह सिया राम की है माया। 1 मास की म्याद घाल के कह रावण उल्टा घर आया। 1 महीने री म्याद घाली है रावण, अगर तू 1 महीने आळे दिन रावण री राणी नहीं बणे तो ई तरवार हूं थारो माथो उड़ा दूं। इस तरह जो रावण कह करके घरे जावे, रावण री जकी राणी मनोदरी है, बा रावण ने घरे ले जावे। अबे सीता जी रे मन रे मां बड़ो भारी दुख हो गयो। मन में सोच्यो, भगवान रामचंद्र जी अजू ताईं आया कोनी, अर आपां ने तो 1 महीनो काल हूजी। तो कांई कहवे है, ए बातां सगळी हनुमान जी महाराज बैठा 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 सुण रिया। ऐसी रिकॉर्डिंग आपने लक्ष्मी म्यूजिक सेंटर सदर बाजार नोखा मंडी में करी गई है। गायक पुजारी रामदास, ढोलक में साथ देने वाला भाई सुगनाराम। अबे कांई करे है, हनुमान जी महाराज अशोक रे दरखत रे पत्तां रे मां छुप करके बैठा सगळी हकीकत बठे देखी। अबे जकी टेम रे मां सीता जी अग्नि मांगे है के अशोका दरखत जरा मेरी कर दे प्रतिपाल, काया ने भस्म करूं के ऊपर से तू दे अग्नि डाल। इतना वचन सुन के अंजनी का हंस्या लाल, हो मन में होशियार, कह लगाई नहीं बार, गोद में मुंदड़ा डारा। अबे मुंदड़ी हनुमान जी महाराज नाख रिया है सीता जी री गोद में, और कांई हो जावे आगे। अरे देखी मुंदरी का अति रे मनोहर रामा, राम का नाम अंकित अति सुंदर वो, अंकित अति सुंदर रामा। जीते ही भाई, जीते ही भाई, अजय रे बुराई ओ रामा। माया से ऐसी रची है जाई रामा, रची है जाई। सीता बिचारी करे मन नाना, वो करे मन नाना। मधुरी वचन ए जी बोले वो हनुमाना, बोले जी हनुमाना ओ रामा। बोले भक्त और भगवान की। कह देखी मुंद्रिका अति मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। सीता जी कहे भगवान रामचंद्र जी ने कोई जितणियो कोनी, जीते कौन अजय रघुराई, कह माया से ऐसी रची न जाई। भगवान री मुंदड़ी रे ऊपर भगवान रामचंद्र जी रो नाम लिखोड़ो हो और सीता जी देखता ही तो मन में विचार करियो कि भगवान ने कोई जितणियो कोनी, आ मुंदड़ी लंका में कठूं आवे और कुण लायो है? जीते कौन अजय रघुराई, माया से ऐसी रची न जाई। सीता विचार करे मन नाना, कह मधुर वचन बोले हनुमाना। इस तरह जो सीता जी चिंता करे हा, बी टेम में हनुमान जी महाराज अशोक रे दरखत नीचा उतरिया है और हाथ जोड़ करके कांई कह रिया है कि हे माता, तू इतनी चिंता करे, चिंता वाली कोई बात कोनी है। आ भगवान री जकी मुंदड़ी है, आ हूं लायो हूं लंका रे मां, और भगवान रामचंद्र जी मने भेज्यो है अठे थारो पतो लगाणे रे वास्ते। सीता जी कह रे, भाई तू कुण है? इताल ताई तो राक्षस माथो लगावता लगावता गया है, अर तू भळे नुवो ही आ गयो, अब के तू पूंछ आळो राक्षस आयो कोई, इताल ताई तो ई फिरया। अबे सीता जी कहे, इतो छोटो सो बांदरो दिसे तू, 400 कोस रो आडो समुद्र पड़्यो है, जे वे तो लंका में आवे कियां, बात म्हारे बैठे कोनी दिमाग में। तो कांई कहवे है? अरे बीरा कोमल बहुत शरीर, मैं ना पिछाण्यो रे तेरा, दुर्बली बहुत वो शरीरा, मैं ना पिछाण्यो रे। नहीं देख्यो रे बीरा, पूरी अजोध्या तने नहीं देख्यो रे बीरा, पूरी अजोध्या कोई नहीं देख्यो सरजू री तीर रे, मैं नहीं पिछाण्यो रे तेरा, कोमल बहुत शरीर वो मैं ना पिछाण्यो रे। अरे 100 जोजन मरजाद समद की बीरा, 100 जोजन मरजाद समद की। अरे बीरा कैसे लंघी आयो तीर, मैं ना पिछाणू रे बीरा, कैसे तू लंघी आयो तीर। लंका में एक राक्षस कहिए बीरा, लंका में रे एक राक्षस कहिए बीरा, उनका लंबा है शरीर, मैं नहीं पिछाणो रे तेरा। राम की दया से सागर उतर्यो माता जी, प्रभु जी री कृपा से सागर उतर्यो, मैं तो क्षण में लंघी आयो तीर, मैं ना पिछाणो ये मैया। ए जी तेरा कोमल बहुत शरीर, मैं ना पिछाणो रे। राम मोय ले, राम बिराजे माता ये राम मोय ले, राम जी बिराजे बे तो सबने बंधावे धीर, मैं ना पिछाणो ये मैया। तुलसीदास केवे हरख जानकी है, तुलसीदास केवे हरख जानकी। अरे मैया आवत है वो रघुबीर, मैं ना पिछाणो रे तेरा कोमल बहुत शरीर, मैं ना पिछाणो रे। बोलिए भक्त और भगवान की। अबे केवे, अरे बीरा, तेरा दुर्बल भोत शरीरा, मैं ना पिसाणी। नहीं देख्यो तने पूरी अजोध्या, कह ना सरजू की तीरा। अरे नहीं देख्यो तने संग राम जी के, तू है कोई छळगीरा। तू मने कोई कपट दिसे, इतो छोटो सो शरीर है, कियां तू लंका में आयो है? और भगवान रामचंद्र जी रे हागे मैं तने कदी देख्यो कोनी, आ बात सब कूड़ी है। हनुमान जी महाराज कह रिया, माता, तू आया रे बाद में भगवान रामचंद्र जी कने हूँ रियो हूँ ही। तो कहे, 100 जोजन मरजाद समद की, किस विध लंघ आयो तीरा। कह लंका में एक राक्षस कहिए, उनका लंबा शरीरा। अगर तू जे आवे तो 400 कोस रो आडो समुद्र पड़्यो, अभी समुद्र ऊपर कर कियां आवे बता। और समुद्र बिचे एक भंवरजाल नाम रो एक राक्षस और है, वो राक्षस जानवर उड़े बीरी छियां खांच र भक्षण कर जावे, तने कियां कोनी खायो, तू कियां आयो? आ बात म्हारे जचे कोनी, फालतू बातां मत करना कर। इस तरह जो सीता जी कहवे हनुमान जी ने, तो हनुमान जी कांई कह रिया है, राम की दया से मैं सागर उतर आयो, क्षण में लंघ्यो तीरा। के अंजनी रो पुत्र श्री राम जी रो पायक मैं हनुमत बलबीरा। हे माता, तू मन में धीरज धर, विश्वास कर, भगवान भेज्यो मने। तो सीता जी की मन में विश्वास करे, राम मोहिले राम जी बिराजे, माता सबने बंधावे धीरा। कह तुलसीदास हरख जानकी माता, आओ थे रघुबीरा। हूँ अठूं जाऊं और जावतां पाण भगवान रामचंद्र जी ने कह दूं सगळी बातां और आपरी सेना लेकर के लंका रे ऊपर चढ़ाई करी। माता, तू कोई तरह री फिक्र मत करना। अबे हाथ जोड़ करके हनुमान जी महाराज भगवान रामचंद्र जी रा समाचार सुणावे सीता जी ने, और सीता जी कान दिया एकदम अच्छी तरह से सुणे। हाथ जोड़ करके कांई कह रिया है? जल्दी रामचंद्र आवे, मद अपनी ल्यावे फौज सजाय। लंका गढ़ कोई तोड़ मात, फिर रावण की देह अर्ध मिला। अभिमत में तने ले जाऊं माता, उसमें झूठ समझियो ना। लंका गढ़ को तोड़ मात, फिर रावण की देह अर्ध मिला। अभिमत में तने ले जाऊं माता, उसमें झूठ समझियो ना। आ लंका तोड़ सागर में गेरूं, रावण की लूं मसक चढ़ा। इतना काम करूं नहीं डरता, सब प्रताप सुन सीता माँ। जनक नंदनी कहण रे लागी, सुन बेटा मेरी चित्त लगा। इतना काम करूं ना डरता, सब प्रताप सुन सीता माँ। जनक नंदनी रे केवण लागी, सुन बेटा मेरी चित्त लगाए। या कदा नर भूत जबर है, सारा जग कराया घबरा। पवन बुहारी रे दे लंका में, मृत्यु पड़ी कुआ के मां। इंद्र रोज आ भरे रे हाजरी, मेघ रोज जल भर के जा। तू छोटा सा मर दिखता, या से जिंदा कैसे जा। अब कहीं जतन करूं रे भाई तेरा, चिंता भई रे बदन के मां। इतना काम करूं ना डरता, सब प्रताप सुन सीता माँ। जनक नंदनी रे केवण लागी, सुन बेटा मेरी चित्त लगा। सुन के सुमेरु गिरी नैन हो जा लाल लाल, भयंकर रूप देख्या राक्षसों का देख्या काल। लंका के सन्मुख चाल्या रे कभी भी करता ना टाल। ऐसा रूप देख्या जद सीता मन आई धीर, पास बुला के कहने लागी रे धन्य धन्य महावीर। सब गुण बसो तो पे कृपा करे रघुवीर। देख सुंदर फल रूख लगी मन। पवन सुत हनुमान की। अब कहे, हाथ जोड़ के बजरंग बोल्या, सुणो मात मेरी चित्त लगाय, जल्दी रामचंद्र आवेंगे मात अपनी लावे फौज सजा के, लंका गढ़ को तोड़ मात फिर रावण की दे गर्द मिला। अभी मात मैं तन्ने ले जाऊं उसमें झूठ समझियो ना, आ लंका तोड़ सागर में गेरूं, रावण की ल्यूं मसक चढ़ा, इतना काम करूं नहीं डरता, तब प्रताप सुण सीता मात। जणा सीता जी पाछो कांई कहवे, जनक नंदनी कहने लागी, सुण बेटा मेरी चित्त लगा, यां का दाना बहुत जबर है, कह सारा जगत रहा घबरा। पवन बुहारी दे लंका में, मृत्यु पड़ी कुआ के मां, के इंद्र रोज यां भरे हाजरी, मेघ रोज जल भर के जा। तू छोटा सा बंदर दिखता, यां से जिंदा कैसे जा। अब कांई जतन करूं रे तेरा, चिंता भई बदन के मां। कहे इतना वचन सुण्या माता का, निज सा रूप तब दिया दिखाय। आपरो विराट रूप है जो हनुमान जी महाराज बतायो बठे। सोने का सुमेरु गिरी, नैण होया लाल लाल, भयंकर रूप देख्या बठे, राक्षसों का देख्या काल। लंका के सन्मुख चाल्या, कभी भी करता नहीं टाल। ऐसा रूप देख्या जद सीता मन में आई धीर, कह पास बुला के कहने लागी, धन धन महावीर। विराट रूप देखता ही तो सीता जी हनुमान जी महाराज ने आशीर्वाद देवे है, कह पहली वाली बातां सब कूड़ी ही, अबे तू बढ़िया हांगो पांग ठीक है भाई, बड़ो भारी आछो थारो रूप है, और बड़ो भारी आछो तू अठे लंका में आयो। हनुमान जी महाराज कहे, हे माता, विराट रूप तो थे म्हारो देख लियो, बाकी अबे शरीर हारू आदमी ने भूख जरूर लाग्या करे। पहली छोटो जण मने भूख कोनी, अबे मोटो हो गयो जण भूख ज्यादा लागी, रे वास्ते तू थोड़ी सी आज्ञा दे देवे तो रावण आळे बाग में जाकर के हूँ हिरावण करी आऊं, बीरे बाद में हूँ धारूं कोनी, पाछो जाऊं जण हूक पाऊं। अबे माता जी कनूं आज्ञा मांग रहे हनुमान जी महाराज, हाथ जोड़ करके सीता ने कहे, माता तू आज्ञा दे दे तो अबार हूँ बाग में जाकर के हिरावण कर लूं। अरे सीता से शीश नवाया रे, बोला पवन कुमारा रे। अरे सीता जी से शीश नवाया रे, यूं बोला पवन कुमारा रे। बहुत दिनों से मैया ये कुछ नहीं खाया, बहुत दिनों से मैया कुछ नहीं खाया। देख सुंदरी फल मन ललचाया, देख सुंदरी फल मन ललचाया। देख सुंदर फल मन ललचाया, दे आज्ञा ये सुख पाय के, मैं तो कर लूं ये मात गुजारा रे, यूं बोला पवन कुमारा रे। सीता जी ऐसा वचन उचारा, सीता जी वो ऐसा वचन उचारा। असुर भोती रे तारे रखीवारा, असुर भोती रे तारे रखीवारा। तुझको मार रे गिरावे मेरा प्यारा। तुझको रे मार गिरावे मेरा प्यारा। अरे भाई इधर उधर से आय के, दुष्ट माता, असुरों का ये भय मैं ना खाता, असुरों का भय मैं ना खाता। हुक्म तुम्हारा मैया लेना ये चाहता, दे आज्ञा झुके पाय के, उसमें काई हर्ज तुम्हारा रे, बोला पवन कुमारा। सीता जी से शीश नवायो रे, बोला पवन कुमारा रे। बल बुद्धि में देखो रे निपुण जान के, दे दी आज्ञा मैया कयो रे मान के। रामायण के देखो भजन ज्ञान के, रामायण का भजन ज्ञान के। कवि रूढ़ चंदी कथि गायो रे, देखो भजन हुए निशितारा, माता से शीश नवाया, बोला पवन कुमारा रे। बोलिए भक्तवर भगवान की जय हो। बोलिए पवन सुत हनुमान की। अब कह माता से शीश नवाई के यूं बोल्या पवन कुमारा। हनुमान जी कह रहे हैं माता से, कह बहुत दिनों से कुछ नहीं खाया, अर देख सुंदर फल मन ललचाया। हे माता, ई बाग रे मां फल फ्रूट देख करके म्हारी भूख है जकी छिड़गी, अबे म्हारो खटाव हुए कोनी। देख सुंदर फल मन ललचाया, तू दे आज्ञा सुख पाए के मैं कर लूं मात गुजारा। माता से शीश नवाई के कह यूं बोल्या पवन कुमारा। तो सीता जी आ बात सुणता ही तो मन में सोच्यो, मैं काई करां, ओ तो कहणो मानणो मुश्किल है। अबे कहवे है सीता जी ऐसे वचन उचार्या। सीता जी काई कह रिया है? सीता जी ऐसे वचन उचार्या रे, असुर भोत रे ता रखवारा, तुझको मार गिरावे प्यारा। राक्षस घणा है, तू एकलो है, अगर बाग रे मां जाही तो थारो माथो लगाई, तू सागे सकणो मुश्किल है राक्षसां आगे। असुर भोतेरा ता रखवारा, तुझको मार गिरावे प्यारा। कह इधर उधर से आए के, कह दुष्टों में जोर है भारा। यूं बोल्या पवन कुमारा। अरे माता से शीश नवाई के यूं बोल्या पवन कुमारा। अब हनुमान जी महाराज पाछो माता ने काई कह रिया है? महाराज कह रिया है, हनुमान कह सुन मेरी माता, असुरों का भय मैं नहीं खाता, अरे हुक्म तुम्हारा लेना चाहता। तू दे आज्ञा सुख पाए के मैं कर लूं मात गुजारा। माता से शीश नवाई के यूं बोल्या पवन कुमारा। अब सीता जी मन में सोच्यो, ओ अटके तो कटियात कोनी, बिना काम बिना आपां बात रो हवाद क्यों गमावां? तो कहे बल बुद्धि में निपुण जान कर, दे दी आज्ञा कयो मान के। अरे रामायण के भजन ज्ञान के, कवि रूढ़ चंद कथ गाया रे, देखो भजन वे निस्तारा। माता से शीश नवाई के यूं बोल्या पवन कुमार। अब सीता जी आज्ञा दे दी हनुमान जी महाराज ने, और अब हनुमान जी महाराज बाग में जा रिया है। देखो आगे जार कियां सिरावण करे। अरे आज्ञा पाय के चल्या रे बाग में, अच्छा रे अच्छा फल खाया। अरे आज्ञा लेके चल्या रे बाग में, अच्छा रे अच्छा फल खाया। सारा बाग लगा दिया मुंडा, सुरड़ बाग सब फल खाया। रखवाळा जब बरजण लाग्या, पड़ी रे मार व्याकुल काया। अजी रखवाळा जब बरजण लाग्या, पड़ी रे मार व्याकुल काया। दूतां जा एक ही रावण से, बांदर एक जबर आया। इतना वचन सुणा रावण ने, अक्षय कुमार को पठवाया। अजी ताड़ वृक्ष पर पाड़ बलि ने भाई अक्षय कुमार पे छिटकाया। दूतां जा कही रावण तेरा अक्षय कुमार मुगति पाया। इंद्रजीत तुम होके बेबित अब बंदर मीत पकड़ो जाई। ल्यो रे पकड़ का डांग अकड़ भाई करड़ी जकड़ जो लगवाई। ताड़ वृक्ष को पाड़ बलि ने भाई अक्षय कुमार पे छिटकाया। दूतां ने जाय कही रावण तेरा अक्षय कुमार मुगति पाया। इंद्रजीत तुम होके बेबित अब बंदर मीत पकड़ो जाई। ल्यो रे पकड़ का डांग अकड़ भाई करड़ी जकड़ दो लगवाई। मेघनाथ का बाण चाल्या छूटण लाग्या शर रे, दुनिया में सरणाटो माचो रटने लाग्या हर। हनुमान ने जाड़ पीसी होणे लागी कड़ाकड़, मेघनाथ के मुक्का मार दिया पड़ गया रे धरणी डर रे। उठा है मेघनाथ बाण लिया हाथ, बाण प्रभ कपि के वो मार्या है। रे बलि हनुमान बलवान वो, बाघ रघुवर का साया है। रे बलि हनुमान बलवान। ऐसी रिकॉर्डिंग आपने लक्ष्मी म्यूजिक सेंटर नोखा मंडी सदर बाजार में करी गई है। गायककार रामदास रामावत, काकड़ा हनुमानपुरा पुजारी, ढोलक कलाकार भाई सुगनाराम जांगलू वाला। बोलिए भक्त और भगवान की। अबे कहे, आज्ञा पाई के चल्या बाग में, अच्छा अच्छा फल खाया, सारा बाग लगा दिया मूंडा, सुरड़ बाग सब फल खाया। के रखवाळा जद बरजण लाग्या, कह पड़ी मार व्याकुल काया। जका बाग रा रुखाळा, जका हनुमान जी महाराज ने हिरावण करता ने मनाई कर्या है, बाने दोरा कूट्या है पूंछ पूंछ, दोरा कूट कूट करके सगळा ने बाग बारे काढ दिया। बे जका राक्षस हा जका कहे कि आ कांई बात करी है तैं, हगळा ने म्हाने बारे काढ दिया, म्हे नौकरी करण आळा आदमी हां, म्हाने मां तो बैठा रहण दे। हनुमान जी के खबरदार है अगर मां बड़ गया तो। आठ चार पौर जिते हूँ रूं जिते कोई नेड़ा मत आना। जाकर के रावण ने खबर करी है, जार कियो, हे महाराज, एक इस तरह रो बांदर आयो है, म्हाने तो बड़ा भारी दोरा कूट्या है, थे म्हारा मगर देखो, उपाड़ दिया हगळा रा, बड़ा भारी दोरा कूट्या है, और हगळा ने धक्का देर बारे काढ दिया, आप ही बाग रो धणी बणर बैठ। रावण कहे, जण थे कांई कर्या बठे? क्यों इस तरह रो मुंह धान खाओ बिना काम बिना? एक बांदर है जको थारूं तावे को आयो नी, तो अबे थाने सस्पेंड कर्या जाए सगळा ने। अबे कहवे है इंद्रजीत, इंद्रजीत हो बड़ो और अक्षय कुमार हो छोटो। अबे पहल परत कीने भेजे है? अक्षय कुमार ने भेजे है। इतना वचन सुण्या रावण ने अक्षय कुमार को पठवाया, कह ताड़ वृक्ष को पाड़ बलि ने अक्षय कुमार पे छिटकाया। अक्षय कुमार बाग में गयो है, बाग में जावता पाण अक्षय कुमार आखिर रावण रो बेटो, आप आळी कीं जमाई है, तो हनुमान जी महाराज कियो समझायो मिनखां तांई कि तू पाछो जातो रावण ठीक रही, बिना काम बिना तू माथा मारी ना करना, हूँ भूखो घणो हूँ, जको 5-4 दिन रियोड़ो हूँ, जो खिरावण करण दे तू मने। अब कहणो नहीं माने तो एक ताड़ रो मोटो गाछ वो उपाड़ करके है ज्यूं ऊपर रख देवे आप। कहे, ताड़ वृक्ष को पाड़ बलि ने अक्षय कुमार पर छिटकाया। दूतां जाय कही रावण ते राक्षस कुमार मुक्ति पाया। ताड़ रो मोटो गाछ हो जको उपाड़ है ज्यूं ऊपर राख दियो, जाणे मटकी रे ऊपर ढक मेल्यो है। बड़ो भारी दुख पायो और आखिर में प्राण निकल गया अक्षय कुमार रा। हागला रूखा, जका फौज रा कमांडर हा अक्षय कुमार रे, जका बे पहली ही दौड़ गया। जा रावण ने खबर करी है कि इस तरह री बात है सा, म्हारी तो जान बच गई और अक्षय कुमार जी री तो मुक्ति होगी, हनुमान जी रे हाथ में मरिया, तो कोई बात रो धोखो मत करिया ना। रावण कह रे, बेईमाना, ए सब थारी बातां, म्हारो बेटो मरियो है और थे को कोई फिकर मत करिया ना। कियां कोन करूं फिकर? अबे इंद्रजीत ने अबार बुलाऊं, मेघनाथ ने। अबे मेघनाथ आवे, मेघनाथ आवे तो रावण समझा करके बाग में भेजे, हनुमान जी कने जावे मेघनाथ, युद्ध करे है। मेघनाथ का बाण चाल्या छूटण लाग्या सरर हर, कहे दुनिया में सरणाटो मच गयो, रटण लाग्या हर हर। हनुमान ने जाड़ पीसी होणे लागी करर हर, मेघनाथ के एक मुक्का मार दिया, पड़ गया धरणी डरर। मेघनाथ रे एक मुक्की दी है, 2-3 घंटा री मूर्छा आ दी। मूर्छा टूटी है, टूटणे रे बाद में मेघनाथ सोच्यो, अब कांई उपाय करां, आपां ने तो दाव तो दे कोनी, तो आपां री बड़ी भारी बेइज्जती हुई। इंद्रजीत पदवी ही मेघनाथ ने। मेघनाथ देख्यो, आपणी तो आज बड़ी भारी इंसल्ट हुई, अब कांई उपाय करां। तो अब कहवे है, एक ब्रह्मा जी री दियोड़ी ब्रह्म शक्ति मेघनाथ रे कने ही, बी ब्रह्म शक्ति सूं हनुमान जी महाराज ने बांधे। किसी ब्रह्म शक्ति है? जकी ब्राह्मण ने गळे रे मां जनेऊ हुवे, आ ब्रह्म शक्ति है। कई कई कैलेंडरां में फोटोआं में आवे ने हनुमान जी ने बांधोड़ा जनेऊ। तो अबे वो मेघनाथ बठे भी ब्रह्म शक्ति बांधे, तो हनुमान जी भी ब्रह्मा जी री मर्यादा ने हनुमान जी क्यों तोड़े हा? वे भगवान रामचंद्र जी रा दूत हा। तो कांई कहवे है? अरे वो थी ब्रह्मा की फांस प्रभु का वो दास, पकड़ बलदाइयो, पकड़ बलदाई जी, महाराज पकड़ बलदाई रे वो, मन में तो भर अहंकार रे वो, भर मन में अहंकार सभा रे बिच ल्याई जी वो, मन में तो भरी अहंकार रे सभा रे बिच ल्याई। बैठे थे 10 शीश वो भुजा थी 20, रीस तने छाई, रीस तने छाई जी। महाराज वो रीस तने छाई रे कोई, हे बांदर अज्ञान रे तू, हे बांदर अज्ञान मौत तेरी आई जी तू। अरे तेरा तपसी रे कब आवेगा रे भाई, आज प्राण जावेगा। अरे मूर्ख तू पछतावेगा रे, फल करणी का पावेगा। हाँ, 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 भगवान। अबे कहवे है, वो थी ब्रह्मा की फांस, वो था हरि का दास। पकड़ बलदाई कह मन में भर अहंकार सभा बिच ल्याई। जहां बैठे थे 10 शीश भुजा थी 20, रीस तन छाई। हनुमान जी ने रावण कहे, अरे हे बांदर अज्ञान मौत तेरी आई। ते बड़ो भारी म्हारी लंका रे मां उजाड़ करियो है, नुकसान करियो है, जकर तने कांई दंड मिली, मृत्यु सजा मिली गई। हे बांदर अज्ञान मौत तेरी आई, तेरा तपसी कब आवेगा, अरे तेरा आज प्राण जावेगा। अरे मूर्ख बांदर तू पिछतावेगा, फल करणी का पावेगा। इस तरह जो कुण कहवे? हनुमान जी ने रावण कह रियो है। तो हनुमान जी पाछो क्या जवाब दे रिया है? फल करणी कर पाऊं रे रावण, सत रावण बोले बाणी। सिया रे मात को हर के लाया, डूब गया तू बिना पाणी। फल करणी कर पाऊं रावण, सत रावण बोले बाणी। सिया रे मात को हर के लाया, डूब गया तू बिना पाणी। 67 शीश पे धराधरी के, उसका बल सुन अभिमानी। थोड़ा बल तेरे में आया, जीती लई सारी राजधानी। इसे समझ का जोर करे, तने नहीं रे बूंद दीखे पाणी। इतना वचन सुण्या रावण ने, काढ खड़ग मारण ध्याया। रावण को समझावण कारण सभा चाल विभीषण आया। इति विरोध करे रे मति रावण, दूत मरण नहीं बतलाया। इतना वचन सुण्या रावण ने, रुई रे तेल जब मंगवाया। रुई रे तेल का मेल मिलाया, भाई अग्नि कूंस पे दई लगाया। रुई रे तेल का मेल मिला भाई, अग्नि कूंस पे दई लगा। उठी लाट अग्नि की मित्रो, धग धग कर लंका में जा। पक पक करता धुआं पक पके, जल जल कर लंका जल जा। सोने का जामेल बळे है, सोने की जलती है खाट। ऊंट खच्चर भैंस और घोड़ा, चरती लरड़ी मरगी टाट। जय चवर रावण की जलगी, राज तखत और जल गया कोट। कितना हाहाकार पुकारे भाई, कितना रे गया रे धरण में लोट। तन नन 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 हवा चाली झनकार। धप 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 अग्नि बीचे धपकार। जल जल करे भैयो राक्षसों की होगी चार। दीनी है लंका जलाय, हंस्या किलकार वो, ध्यान सियावर का ये धारा है। हे बली हनुमान बलवान, साथ सियावर का सारा है। रे बली हनुमान बलवान। रघुवर का सारा है रे, काज भगवान का ये सारा है। हे बली हनुमान बलवान, साथ सियावर का सारा है। रे बली हनुमान बलवान। बोलिए भक्त और भगवान की, पवन सुत हनुमान की। अब कहवे, जहां बैठे थे 10 शीश, भुजा थी 20, रीस तन छाई, के हे बांदर अज्ञान मौत तेरी आई। रावण कह रह्यो है, अरे दुष्ट बांदर, तैं म्हारी लंका रे मां बड़ो भारी उजाड़ करियो, तने आज ठा पड़ जी। तो हनुमान जी काई कह रिया है, फल करणी का रे पाऊं रावण, सत रावण बोले बाणी, के सिया मात को हर कर ल्याया, रावण तू डूब गया है के बिना पाणी। सहस शीश पे धरा धरी, के उसका बल सुन अभिमानी, थोड़ा बल तेरे में आया तो कह जीती लई सा रजधानी, जिस समद का जोर करे तने नहीं बूंद दिखे पाणी। इतना वचन सुण्या रावण ने, काढ़ खड़ग मारण ध्याया। अरे रावण को कह समझावण कारण, सभा चाल विभीषण आया। हनुमान जी रे माथे रावण तरवार झोंके है, बी टेम रे मां विभीषण आकर के समझावे रावण ने। तरवार झोंके है और कह रह्यो है, रावण, अगर तू इस तरह जो म्हारी सभा रे मां बोल्यो तो ई तरवार हूं थारो माथो उड़ा दूं अबार। विभीषण कह रह्यो है, ओ नीति हूं विरोध काम है, दूत हुए बिने मारनो नहीं चाहिए, इयां छोटो मोटो कोई डंड देर निकाल दो इने, इयां कोर फांसी क्यों करोगे? नीति विरोध करे मति रावण, दूत मारण नहीं बतलाया। इतना वचन सुण्या रावण ने, कह रुई तेल जब मंगवाया, रुई तेल का मेल मिलाया और अग्नि पूंछ पे दई लगा। रुई और तेल मंगावे है, रावण सोची है, बोल्यो बांदर है, इने पूंछ बड़ी भारी प्यारी है, और पूंछ रे माथे अगर आग लगा दे, पूंछ बळ जी, बंडो उड़ो जाही, जणे बड़ी भारी री बेइज्जती हुई, इसो ही काम करो। तो घणा ही आपणे संतरी बा ने कियो है कि रुई लाओ और तेल लाओ और ई बांदर री पूंछ रे माथे लपेटो, ईरे आग लगाणी है। अबे हगळा लाग्या है, हनुमान जी महाराज ऐसी विद्या फैलाई, आप पूंछ है जकी धीरे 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 बधावणी शुरू कर दी। अबे रुई लपेटे और तेल ढोळे, रुई तो सगळी निवड़ गई। आखिर रे मां होच्यो अब काई लपेटां, पूंछ तो जे खासा पड़ी है, तो गूदड़ा है, आथरिया है, सब ला ला लपेटा है, रिलक्या है, कोई चीज बाकी को छोड़ी, सब लपेट दी हनुमान जी रे पूंछ रे ऊपर। और तेल है जो करासनी, डीजल, पेट्रोल सब निवड़ गया। अब कहे अब काई ढोळां, तो कहे काई काई करना, हम ई लगा दो आग है जी। आ पूंछ तो इती रही भाईड़ा। अबे पूंछ रे ऊपर आग लगाई है। उठी लाट अग्नि की मित्रों दग दग कर, लंका में जा फक फक करता, कह धुआं फक फके, जल जल कर लंका जल जा। कह सोने का जा महल बळे है, सोने की जलती है खाट, ऊंट खच्चर भैंस और घोड़ा, कह चरती लरड़ी मरगी टाट। दूजे सभा रावण की जलगी, राज तख्त और जल गया कोरट, कह कितना हाहाकार पुकारे, कितना गया धरण में लोट। इस तरह जो ऊंधी पादरी करके लंका ने जलावे है, तो राक्षसां जका मोर्चा खोद लिया, दलड़ा खोद खोद र मां बड़ गया है। मन में होच्यो, मैं मारा छोड़ियो, छोड़े कोनी। हनुमान जी जको आग लागता ही सगळी लंका रे बाहर कर, मिंदर बाहर कर दिया, फेरिया दिया करे है, आंवली आई यार सटी लुगायां, जके हिसाब हनुमान जी आपरी लंका रे बाहर कर हगळा फेरिया देवणी हरू कर दी। चौफेर लंका रे फेरिया दे देर बाळी है लंका ने, क्योंकि फेरी दिया बिना भळे कोई निकल नास जावे राक्षस। इरे वास्ते हगळा ने बांध दिया आग रे मां। सन न न न हवा चाली सनकार, धप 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 अग्नि बिच धपकार। तो कहे, ऊंट खच्चर भैंस और घोड़ा, चरती लरड़ी मरगी टाट, दूजे सभा रावण की जलगी, राज तख्त और जल गया कोरट, कितना हाहाकार पुकारे, कितना गया धरण में लोट। सन न न न न हवा चाली सनकार, धप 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 अग्नि बिच धपकार। दीनी लंका जलाय हंस्या किलकार, ध्यान सियावर का धार्या, बली हनुमान बलवान, कह काज रघुवर का सार्या। इस तरह जो हनुमान जी महाराज सगळी लंका ने जला करके और किनारे जा करके हंस्या है, तो रावण ने बड़ी भारी रीस आई। रावण कहे, अब काई उपाय करां, अब किने बुलावां, अब किने कहां? वो बांदरो बड़ो भारी उत्पाती, आपां तो काबू में कोनी आवे। अस्ताई तो इरा है जको रामचंद्र जी लारे बैठा, एक ही वो आयो है जको आपां ने हगळा ने तंग कर लिया। अबे रावण काई करे है, काल ने बुलावे है और समझावे। काल ने कहे, अगर तू ई बांदर ने मार मारे कने ले आवे तो आज हूं तने हूं छोड़ दूं। काल है जको रावण ने वश में हो। अबे काल ने बुलार कह रियो है रावण, काल बुला के रावण बोल्या, जाओ कपि ने रे लावो नी मार। काल चाल जब पास रे गया है, बजरंग लीनो मुखराम रे धार। काल चाल जब पास रे गया मां, वीर लियो मुखड़े में धार। आ देवों ने रे जदे करी वो विनती, मुख से पाछो रे दियो निकाल। मेघ बुला करी रावण बोल्या, अब तुम जा बरसो रे जल की वो धार। मेघ चाल जब पास गया है, हनुमत मारी वीर पूंछ की मार। मेघ चाल जब पास गया तो बजरंग मारी वीर पूंछ की मार। भैया मेघ अब कायर होके, अब रावण हो जो लाचार। उलट पुलट करी लंका रे बाळी, कपि कर भगतों के दिए उबार। अब पहुंचा है देखो समद किनारे, पूंछ बुझाई रे हो होशियार। सीता रे मात के गया है बाग में, पड़ा चरण में भाई बारंबार। सीता मात के गया रे बाग में, पड़ा चरण में वो बारंबार। सिया माँ टिकावो सरीखे ध्यान। गऊ रे बोझ ज्यूं समद उलंघ्यो देखो, 100 जोजन पाणी परवाण। गऊ बोझ ज्यूं समद उलंघ्यो भाई, 100 जोजन पाणी रे परवाण। जामवंत अंगद संग बैठा, पहुंच गया रे जाता वो भगवान। रावण की गढ़ लंका बंका देख आयो सीता मात, चरणों में लगावे रे ध्यान रटे रही सुरकार। तिनको सजाय करके जल्दी चालो रघुनाथ। सुन के वचन रघुनाथ ने हर्ष किया, सवण 18 दल सभी को हुक्म दिया। सीताराम कथ गावे रे प्रभु जी का शरणा दिया। उतरी है सेन निशंक वो दूजी गढ़ लंका वो समद परी डेरा डारा है। ए जी बली हनुमान बलवान वो काल सियावर का साया है रे, बली हनुमान बलवान। रघुवर का सारा है रे, काज भगवान का सारा है, काज रघुवर का सारा है। बोलिए भक्त और भगवान की जय हो। अबे कहे, काल बुला के रावण बोल्या, जाओ कपि ने ल्याओ मार, काल चाल जो पास गया, हनुमान लियो मुखड़े में धार। हनुमान जी महाराज बाग में गया है, बाग में जाकर के समुद्र ने कहवे, म्हारी पूंछ बुझाणी है, बड़ो भारी जरूरी काम है, म्हारे भगवान रामचंद्र जी कने पाछो जावणो है। अब पहुंचा है समुद्र किनारे, पूंछ बुझाई, हो होशियार। कह सिया मात के गया बाग में, पड़्या चरण में बारंबार। कह चूड़ामणि को लेके ध्याया, सिया मात का धर के ध्यान। गऊ खोज ज्यूं समुद्र उलांघ्यो, 100 जोजन पाणी परवाण। जामवंत कह अंगद संग बैठा, पहुंच गया जां था भगवान। रावण की गढ़ लंका बंका देख आयो सीता मात। इयां कुण कहवे? हनुमान जी महाराज भगवान रामचंद्र जी ने सुणा रहा है। रावण की गढ़ लंका बंका देख आयो सीता मात, चरणों में लगावे ध्यान रट रही बा सुर तात। सेन को सजाए करके जल्दी चालो रघुनाथ। सुन के बचन रघुनाथ ने हर्ष किया, सोवन 18 दल सभी को हुक्म दिया। कवि पीथाराम कथ गावे, कह प्रभु जी का शरणा लिया। उतरी सेन निशंक, कह आ दूजी गढ़ लंक समद पर डेरा डार्या। बलि हनुमान बलवान, कह काज रघुवर का सार्या। अब हनुमान जी महाराज पतो लगा के रावण दल में आ गया है। अब पाणी रे ऊपर प्याज बांधे और लंका रे ऊपर चढ़ाई कर रहा है। तो सेतबंद रामेश्वरी जकी पुल है, जकी भगवान रामचंद्र जी रे हाथ में बंधावड़ी है, तो कांई कहवे? हनुमान जी महाराज फौज रे मां कमांडर हा। ऐसी रिकॉर्डिंग आपने लक्ष्मी म्यूजिक सेंटर सदर बाजार नोखा मंडी में करी गई है। गायक कलाकार रामदास, ढोलक कलाकार सुगनाराम भाई जांगलू वाला। अबे पाणी रे ऊपर प्याज बांध करके भगवान लंका में चढ़ाई करे है। अरे सेतु बांध कर सेना उतरी ध्वजा फरूके फर फर। अक्षौणी दल पदम 18 अग बजरंग लिया बेमुख धर। बड़ बड़ बंदर किलकी मारे, छोटे बोले सर सर। गली बदर लंका के बीच में बांदर हो गया घर घर। अजी गली बदर लंका के बीच में बांदर हो गया घर घर। जिस दिन रावण हरीश भाई लंका में फिर गयो पानी। रामचंद्र रावण को मार कभी दुख नगीर के ज्ञानी। राधे लाल यूं कहे सभा में करी राम जिन सबकी गति। सभा में करियो राम ने सबकी गति। देखो कंचन सैल समान कलेवर, महावीर हनुमान जती।